जय जोहार संगवारी हो। तो आज आप मन के लिए बहुत बेहतरीन नाइटी के कलेक्शन लेके आए हंव संगवारी हो। पहले ही मतलब बता देता हूँ, जैसे कि आप मन ह दो पीस, तीन पीस, चार पीस खरीदहू संगवारी हो, तो स्पेशल डिस्काउंट आप मन ल मिल जाही। और एक ही नाइटी रखहू संगवारी हो, तो आप मन ल फिक्स रेट पड़ही संगवारी हो, काबर कि जेन शिपिंग के पैसा रहिथे तेन ह बच जथे, त मैं ह डिस्काउंट दे देथंव, जैसे दो पीस, तीन पीस, चार पीस लेथव तो, ठीक है। तो संगवारी हो, जेन पसंद आही ना, तेन मन जल्दी से मोला मैसेज कर दू, काबर कि लिमिटेड कलर है, लिमिटेड स्टॉक है। तो आप मन चुकहू मत संगवारी हो, जल्दी से ऑर्डर कर लू। जेला नहीं करना भी होही संगवारी हो, तेन ह जरूर से नंबर ला सेव करके, हाय करके मोला मैसेज कर दू। बहुत सारे चीज के मैं वीडियो नहीं बना पावा, मैं ह स्टेटस में अपडेट कर देता हूँ। तो चला संगवारी हो, शुरू करते हैं। तो संगवारी हो, आप मन के बहुत ज्यादा डिमांड रहिस, दीदी गाउन लाबे, नाइटी लाबे, तो फीडिंग वाला लाबे इसे करके, और नॉर्मल भी लाबे इसे करके। तो मैं दोनों टाइप के लाहूँ संगवारी हो, जेन ह दोनों में आप मन ला पहिनत बन जही। तो मैं पहला नाइटी दिखावत हूँ आप मन ला, इतना सुंदर प्रिंट है ना संगवारी, बहुत सुंदर प्रिंट है, देख सकत हो इतना सुंदर प्रिंट है, बहुत सुंदर प्रिंट होने वाला है संगवारी हो, एकदम फ्री साइज में आने वाला है आप मन के लिए। और देखो एकर कलर कितना जबरदस्त है, ये फीडिंग गाउन हरे संगवारी हो, देख सकत हो, एमा ना साइड साइड में ऐसे चैन लगे हुए है भाई, देखो चैन लगे हुए है, ये जगह ले पता चल जाही। और संगवारी हो, एला टाइट करना है, कड़ा करना है, तो एला ऐसे कर सकते हो, मतलब काफ्तान टाइप से ये ह बनही संगवारी हो, जैसे कि ये पहिने हवो ना, और टाइट करना है तो एला ऐसे खींचना है संगवारी हो, ये ऐसे खिंचा जी और ये काफ्तान जैसे बन जी संगवारी, बहुत बेहतरीन है बे। और एकर साइज है ना संगवारी, जैसे कि मैं 5'2 हूँ तो 5'2 के लिए एकदम बेस्ट आही, देख लो, है ना, बहुत सुंदर है बे। एकर क्वालिटी भी बहुत अच्छा है। और रेट ला मैं ह जब आप मन स्क्रीनशॉट मार के व्हाट्सएप में डालहू ना संगवारी हो, भेजहू मोला, तो मैं एकर रेट ला बता दूँ। एमा संगवारी हो बेहतरीन लाइट चार्ट आने वाला है। देखो नीला कलर है एकदम सुंदर से, ऐसे कुछ दिखही संगवारी हो पहने के बाद। और उमे एक तो ये कलर है लाइट पिंक, बोल सकते हो पीच कलर टाइप। फिर आ जाही आप मन के लिए ग्रीन कलर, देख सकत हो। ओकर बाद ये हरे संगवारी हो पिंक कलर, वो पीच कलर रहिस हे, देखो। तो संगवारी हो, ये वाला ला मैं आप मन के लिए वियर करके दिखावत हूँ, देख सकत हो, ताकि अच्छे से समझ आ जाही आप मन ला। और ये संगवारी हो कुछ ऐसे ये टाइट हो जाही, ये जगह ले ऐसे कुछ बांध सकते हैं ना हमन एला, देखो मस्त इसे बांध सकते हैं संगवारी, देख सकत हो। तो ये जगह ले ऐसे टाइट हो जाही और ये जगह ना साइड साइड में पूरा चैन दिए हुए, बहुत सुंदर दिखने वाला है ये है। और संगवारी हो, जेन ह मोर से थोड़ा से मोटी है ना, ओकर बस के लिए आ सकते हैं। और मोर में तो एकदम मस्त आवत है दे, हल्का से ढीला ढाला है, देख सकत हो संगवारी हो, बहुत सुंदर है। तो आप मन जल्दी से ऑर्डर बुक कर लो, जेन भी ला ये नाइटी पसंद आवत है तेन मन हा। डिजाइन की बात करें तो संगवारी हो देख सकत हो, ये प्योर कॉटन में आने वाला है। ये फीडिंग गाउन हरे, देख सकत हो, और एला अपन नॉर्मल भी पहन सकत हो, जेकर बच्चा बहुत बड़े बड़े हो गए हैं और नहीं होए तेनो मन पहन सकत हो, है ना। देख सकत हो, ये एकदम प्योर कॉटन में आने वाला है। एकर प्रिंट ला देखो, बहुत अच्छा है। ये जयपुरी प्रिंट में आने वाला है। एकर कपड़ा है तेन ह एकदम प्योर कॉटन में आने वाला है संगवारी, प्योर सूती में आने वाला है। देख सकत हो दूर से एकर प्रिंट ला। और ये हरे एकर बैक के प्रिंट संगवारी, बहुत सुंदर है बे। और ये पहने के बाद कुछ ऐसे लगने वाला है। ये देखो, ये है संगवारी हो 5'3", 5'4 जेकर हाइट है ना संगवारी हो, तेकर मन के लिए एकदम बेस्ट आ जाही। देख सकत हो बहुत सुंदर है बे, एकर के जेन कलर है तेला दिखा देता हूँ आप मन। तो देख सकत हो संगवारी हो, ये में आप मन ला एक ठो लाल कलर मिल जाही। देखो लाल है, दो ठो लाल है, और कत्था मिल जाही आप मन ला, सिंगल कत्था है ये में, और फिर एक अउ लाल मिल जाही संगवारी हो। देख सकत हो बहुत बेहतरीन पीस है, तो जल्दी से ऑर्डर कर लू, बहुत जबरदस्त है एकर क्वालिटी है बे। ओकर बाद संगवारी हो, ये इसमें प्योर कॉटन में ही एक और डिजाइन है, देख सकत हो, ये भी बहुत बेहतरीन लगत है बे। कुछ ऐसे फ्रिल के साथ आने वाला है, एमा भी बटन दे हुए है बे। एला भी आप मन ला ओपन करके दिखा देता हूँ, ताकि अच्छे से समझ आ जाही संगवारी हो। बहुत बेहतरीन पीस होने वाला है, एकदम जयपुरी स्टाइल में है संगवारी हो, बहुत अच्छा है बे। और देख सकत हो मस्त फ्रिल है बे, एमा तीन बटन लगे हुए हैं, देख सकत हो, बहुत जबरदस्त है संगवारी हो। और जेन एकर साइज है ना संगवारी हो, तेन ह 5, 6, 7, 5, और ये पूरा फ्री साइज होने वाला है संगवारी, बहुत जबरदस्त डिजाइन है, देख सकत हो। एकर जेन बैक के डिजाइन है, तेन भी सेम टू सेम आने वाला है, बहुत बेहतरीन पीस है, तो जल्दी से ऑर्डर कर लू। एमे आप मन ला देख सकत हो नीला कलर मिल जाही, नीला कलर के ऑप्शन है, देखो बहुत सुंदर प्रिंट है, तो जल्दी से ऑर्डर कर लो। नेक्स्ट गाउन की बात करें संगवारी हो, तो ये प्योर कॉटन में नहीं आवे, ये थोड़ा से मिक्स में आही संगवारी हो। और ये भी बहुत अच्छा है, एकर क्वालिटी भी बहुत अच्छा है, रेट वाइज बहुत अच्छा है। और देख सकत हो, एमा भी दो ठो बटन लगे हुए हैं, तो बहुत बेहतरीन है संगवारी हो। एकर कपड़ा के क्वालिटी एकदम अच्छा लगिस, एकर प्रिंट भी बहुत सुंदर है संगवारी हो, ओपन करे के बाद एकदम अच्छा लगत है। और ये भी ना संगवारी हो, जेन हा 5'9 होही, 6 फीट भी होही ना संगवारी हो, तेन मन के लिए भी एकदम बेस्ट है। एकदम मस्त है साइज है, देख सकत हो। और एकदम मस्त है, फ्री साइज है संगवारी हो, ट्रिपल एक्सएल, 4 एक्सएल मन के में ये आ जाही। और इही में संगवारी हो प्रिंट चेंज मिलही, देख सकत हो। एक काला कलर में कुछ ऐसे प्रिंट आही, देख सकत हो। और एक नीला कलर में कुछ ऐसे प्रिंट आही, जेन बहुत बेहतरीन दिखत है। इही में एक पिंक कलर आही संगवारी हो, देख सकत हो, ये भी मस्त लगत है। खोल के दिखा देता हूँ ये वाला ला, बहुत सुंदर है। देखो, खुले के बाद पता चलथे संगवारी हो, ये मन ह का डिजाइन मन ह बहुत अच्छा है। जेन ला भी लेना है संगवारी हो, तेन फटाक से मोला मैसेज कर दो। ऐसे में पता चल। नेक्स्ट नाइटी के डिजाइन कुछ ऐसे आने वाला है संगवारी हो। ये है प्योर कॉटन में ही आने वाला है और एकर भी क्वालिटी बहुत जबरदस्त है संगवारी हो। एकर जेन प्रिंट है ना, तेन बहुत यूनिक लगिस है। देख सकत हो कितना अच्छा दिखत है ना, मस्त लगत है संगवारी हो। एमा भी बटन दिए हुए हवय और एमा भी चैन ऐसे दिए हुए है संगवारी हो। मतलब सब फीडिंग कुर्ती थोड़ा से डिफरेंट डिफरेंट हवय, अलग अलग हवय। तो एमा चैन भी दे है, जगह बटन भी दे है संगवारी हो। बहुत बेस्ट, बहुत जबरदस्त दिखने वाला है, देख सकत हो। ये देख, बहुत सुंदर है संगवारी हो। तो जल्दी से आप मन ऑर्डर कर लू, अगर जेन भी ला ये पसंद आवत हो ये नाइटी। देख सकत हो दूर से कुछ ऐसे दिखही संगवारी हो। और एमा कलर ऑप्शन की बात करें तो आप मन ला एक ये कलर मिल जाही संगवारी हो, देख सकत हो। ये जैसे कैमरा में दिखा सेम टू सेम कलर है, पिंक टोन में आने वाला, गाजरी कलर में आने वाला है। और ये देख सकत हो, ये भूरा कलर में आने वाला है संगवारी, बहुत जबरदस्त है। चूकहू मत संगवारी, जल्दी से ऑर्डर कर लो। एक नीला कलर में आने वाला है और एक आने वाला है गुलाबी कलर में, बहुत सुंदर है। तो जल्दी से ऑर्डर कर लो, जेन भी ला पसंद आवत होही तेन हा। तो चला संगवारी, इही जगह समाप्त करत हूँ आज के वीडियो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।